डॉक्टर भैया, राम राम। अरे चिंटू, अतका दिन बाद, सब ठीक तो हे ना? अरे कहाँ ठीक भैया, कुछू ठीक नहीं हे, तभे तो आए हों गा। का होगे? अरे भैया, छोटे से प्रॉब्लम हे यार। का प्रॉब्लम हे? तोर सेटिंग ए दारी छेरी चराए नहीं आत हे का? अरे भैया, धीरे बोल गा, कोई सुन डारही त मोर इज्जत के भाजी पाला हो जाही, साले मन कही छेरकिन टूरी ल सेटिंग करे गे। धीरे बोल भैया, धीरे बोल। हाँ, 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 बता का प्रॉब्लम हे? अरे भैया, जब मैं सोथों ना रात के, तो सपना में ना। सपना में का तोर सेटिंग ल ककरो के साथ देख डारे का? अरे नी भैया, बात ल तो पूरा सुन गा मोर। हाँ बोल। जब मैं रात में सोथों ना, तो सपना में बेंदरा मन फुटबॉल खेलथे, वो भी उदक उदक के। हाँ भैया, कुछू प्रॉब्लम नहीं होय, मोर रहत ले काबर टेंशन लेथस तें? ए ले गोली, रात के खा के सुत जाबे। हाँ, कल खाहूँ। डॉक्टर तें हस कि मैं हों? तें हस गा, डॉक्टर तो तईच हस। हाँ, तो बोलत हों ना कि रात के खा के सुत जाबे। अरे भैया, आज बेंदरा मन के फुटबॉल मैच के फाइनल हे ना, अउ आज ये गोली ल खा के सुत जाहूँ, त बेचारा मन के फाइनल मैच रद्द हो जाही। पागल हस का बे?